आज दूख भोगता हे जेन्ना आमी उलयताय सदांच असेंब्ली उलयले 14 वर्सां भुरग्याक रेप जाली ते भुरग्या रेपिस्ट जो आहा तो जेलीचो फोन करता त्या भुरग्याक रेप केला तेका असल्यो परिस्थिती आज गोंय जाताय आणि आज जे हे दोतराक जाला हे दोतराक आमी सपोर्ट करपाक हे इन्सिडेंटाक सपोर्ट करपाक आज आमी आमगेले गुड हेल्थ क्लिनिक जे बाणावले कॉन्स्टिट्युएन्सी आमी ओपन केला थिंगाय आमगे एक बायल दोतोर आहा थिंगाय एक नर्स वुमन नर्स आहा दोगांयकूय आमी आज सपोर्टाक क्लिनिक हे बंद दवरलो आहा आणि आज आमी जेन्ना ही मिटींग घेयली आज आमी गोंयभर एक मेसेज धाडपा आहाय की आमी आता नेक्स्ट वीकसून अख्खे गोंयभर प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीन आमगे वुमन विंग जे लिडर्स आहाय ते वुमन विंगचा लिडरांक मुखार व्हरून आमी एक वुमन डायलॉग कॉमेस करतले इन ऑर्डर टू प्रोटेक्ट वुमन सेफ्टी जितले आमगे अलायन्स पार्टनर जे MLAs आहे अलायन्स पार्टनर तांकां आमी उल मारतले तांकां बराबर घेऊन वुमन सेफ्टीचे आमी एक कॅम्पेन आज डिक्लेअर करताय पयलीं आमी कॉमेस करतले आमगे बाणावले कॉन्स्टिट्युएन्सीत मंडे इवनिंग मागीर ट्यूजडे आमगे वेली कॉन्स्टिट्युएन्सी वयतले बाब आमगे क्रुजागे कॉन्स्टिट्युएन्सीन थिंग कंडक्ट करतले मागीर आमगे अलायन्स पार्टनराक डिस्कस करून तेंगे टाइम घेवन तेंगे कॉन्स्टिट्युएन्सी वचून सगळे वुमन्सांक एड्रेस करून हाव वी शूड एन्श्योर दॅट वुमन्स आर सेफ हे आमी एक डायलॉग वुमन सेफ्टी डायलॉग आमी 40 कॉन्स्टिट्युएन्सीक घेतले 7 जे आमी ऑपोजिशन आमदार आहाय त्यांक 7 कॉन्स्टिट्युएन्सी आमी त्यांक इन कॉन्फिडन्स घेऊन हे वुमन डायलॉग फॉर वुमन सेफ्टी आमी आजसून चालू करपाचो निर्णय केलो आहा उलय ते कॉन्स्टिट्युएन्सीन आमगे वुमन्स विंगाक घेऊन आमी वचून करतले आज ह्या सरकारा कडेन वुमन्सा प्रोटेक्ट करपा जायना आमी प्रत्येक गांवांत एक वुमन्स रिप्रेझेंटेटिव्ह आमी उबो करतले आणि दॅट वुमन्स रिप्रेझेंटेटिव्ह इज गोइंग टू एन्श्योर अँड रिपोर्ट टू द वुमन्स विंग ऑफ ऑल दीज ऑपोजिशन सेल्स जी आहे ते वुमन सेल्स आमी कोऑर्डिनेट करून ते वुमन्स विंगाक ते रिपोर्ट करतले आणि वुमन्सां जी एट्रॉसिटी जाताय सो आज सरकाराक हे फेलियराक काउंटर करपाक आमी एक स्ट्रॉंग वुमन डिफेन्स टीम रेडी करतले गोंयाक ताकी वी विल फाइट बॅक टू हुएवर इज गोइंग टू डू these kind of atrocities to women. We are going to protect each and every woman. We want to send the message in all 40 constituencies that Aam Aadmi Party is serious. Aam Aadmi Party is here to protect women safety. Aam Aadmi Party members, leaders and women wing leaders are going to go across with coordination with all the opposition MLAs and ensure that women safety is going to be paramount. We are going to checkmate this government and ये government गेले कार्यकर्ता गेले बायलांक आम क्लियर मेसेज धाडटाय आम हाय तुजपासो तुगे सरकाराक जायना तुम तांकां वोट माताय नो प्रॉब्लम पूण लेट्स मेक अ चेंज 2027 ही चेंज करया वी आर देयर फॉर यू वी आर देयर फॉर एवरी हाउस वाइफ वी आर देयर फॉर एवरी वुमन हू इज गोइंग टू वर्क आउट एंड गो आउट लेट एट नाइट वी आर गोइंग टू क्रिएट दिस स्ट्रॉंग डिफेंस टीम आई थिंक दिस इज द मेसेज फ्रॉम हियर टुडे